नहीं, और तो सारी तैयारी होगी, कार्ड भी बांट आया मैं। अरे तू न्यू कर, भात न्यूंद आ। भात कड़े न्यूंद आऊं स्याणा, तेरे माँ अर बाप मरया पाछे तेरे मामू होर नै तो उदने आणा जाणा बंद कर दिया था, मैं कुकर जाऊं उनके? उनकी तो कोई बात कोनी, मैं थारे घर की कहूँ सूं। अच्छा, म्हारे घरां? म्हारे घरां तो स्याणा मैं फोन कर दूंगी, मेरा भाई तो फोन पे ही आ जाएगा। ब्याह शादी के कामां में जाणा पड़े करे सै, रिश्तेदार नाराज हो जाए करे सै, ठीक सै? तू किसी बात करे है? जिस दिन पिंकी का रिश्ता होया ना, मेरे भाई नै तो उदने कह दिया था, न्यू बोल्या, बेबे, तू सोच ना करिए, तेरे भातियां की ठोड़ हम आवांगे। इसी बावली बात करे सै, तन्नै न्यू बेरा सै के गरीब का कोई साथी कोनी हो। आजकल पीसा अर मकान देख के लोग इज्जत करे सै। मेरे भाई इसे कोनी। अर मेरा भाई तो बलक ना न्यू भी कह था, थोड़ी बहुत जब पीसियां की जरूरत हो ना, तो मैं उनकी भी कह दूंगी, वे भी दे देगा। चले। क्योंकि सारा दिन चा। सारा दिन के, भाई तो छिकदा ए नी, जब इन्नू कह दे, "ए पिंकी, बनाइए थोड़ी सी चा।" के करे, रोटी तो खांदा ए कोनी, चा ए चा में रह जाए। और किमे काम हो तो ये बता दिए भाभी, और तो सारा बन गया घर का। ठीक सै, और तो हमने बेरा ननद किमे रह रहा हो तो कर लियो, अर नी बाकी मैं देख ल्यूंगी, ठीक सै? ठीक सै। इसे धेली की किमे कोनी कहणी, ठीक सै ना? आ जांगे ना, मान सम्मान तो पाटड़े चढ़ जांगे ना अपणे, वही बहुत सै। ठीक सै, तो मेरा तो पूछण का हक था, जब वो पूछेंगे तो कह दूंगी, भाई, थारे जीजा नै पीसे की जरूरत कोनी, चाल जा काम। अर न्यू है, फिर मैं बिक जाऊं, आज ले जाऊं बेली बेली जो सब बने, पूछ के ना मन्नै बेरा किमे तो। ना, तू किसी बात करण लाग रही है ना बेबे, देख तन्नै पहला आणा पड़ेगा। मैं भी तो तेरे ब्याह में पहला आई थी, जब तो तन्नै नू ना कही कि मेरे धोरै टेम कोनी। ओहो, जीजा गेल्या बात होण लाग रही है। हट। ए ना रजनी है, ए तो न्यू मस्ती करती रहा करे मेरे गेल्या। ठीक है बे, तेरे तो फिर। ए ठीक सै, चल, टाइम बर्बाद ना करा म्हारा। ओ, तो के सारी बर मस्ती मजाक करती रहा करे रजनी? मैं के मस्ती करण लाग रही हूँ? और के, मन्नै शर्म आवे। एक बात बता। हाँ। तन्नै जीजा कैसा लगे? तन्नै के बेरा कोनी, तू मेरी टांग ना खींचा कर। कैसी बात करे है? मैंने पूछा तेरे ते इब तक भी कि जीजा कैसा लगा? होगा रुंडा गुंडा। हाँ। किते। रहण दे, रुंडा गुंडा क्यों है? कितना सुथरा है। हाँ, तो यो ही तो सुनना चाहूँ थी ना मैं तेरे मुंह ते, सुथरा। हाँ। ओहो। तो सारी बात है नी घुमा के पूछे ले है मेरे ते। तो फिर तू क्या सोचा है, मैं तेरे पेट की बात काढ़ कोनी सकती? अच्छा नू बता, जब मैं चली जाऊंगी तो तन्नै मेरी याद आवेगी? हट, मजाक ना करो, सच्ची बता दे, मेरे तो धरती छोड़ के जाण नै जी ना करता। तन्नै याद करके के करूंगी मैं? अच्छी बात है, मेरा पीछा छूटेगा। और फिर हाँ, तू कितनी बदमाश है, तू मेरे तो पीछा छुटाना चाहवे। रे बावली, तन्नै इतना ही ना बेरा? पागल है, अपना छोटा भाई और बड़ा भाई तेरे ते इतना दुखी आ रहा है, जदी तो तेरे फेरे फेरण लाग रहा है वो, तेरे समझ में ना आने की कदे भी। हाँ, ठीक है, मैं सब खातर इतनी फालतू हो रही हूँ ना, एक बार मेरा ब्याह हो जाण दे, फिर मेरी शकल देखण नै भी तरसोगे थम। पागल है, मैं तो मजाक करण लाग रही थी। हाँ, इतना तो तन्नै भी बेरा है, तेरे बिना मैं 1 मिनट भी कोनी रह सकती। अर रही बात भाइयां की, वे भी तेरे ऊपर जान छिड़के हैं, तन्नै बेरा कोनी? बेरा है। बेबे, ये देखिए मोटर, पट्टी करवा दे नै, बंदा खाल में किमे ना बेरा पाटै, ताऊ नै कह के। ये ब्याह पाछै कर लेंगे, इसे इसे काम ब्याह में कोनी होया करे। आ कबाड़खाना ही लिकड़्या करे ब्याह में। ए भाभी, रहण दे ना, के बेरा किसे किसे काम काढ़ के लेके आई, छोटे से काम करने के, वे कर लेना आराम ते। बुरुस बुरुस तोड़ दी रहेगी, मोटर पे तो किसने दाब्या है? ए, मेरे पर दब गया यो। बता, यो टेंट वाला कराया हूँ मैं, अर हलवाई कर दिया मैंने। सारी खोल करी होगी उन पे। सारी खोल बांध करके अच्छी तरियां और फिर करके आया हूँ मैं, टेंशन ना ले तू। चलो, वा बात तो तेरी ठीक सै, सारी खोल बांध कर आया, हलवाई का सामान समून लिखवा लिया के? वो सारी चीज लिखवा ले। टेंट आला न्यू कह के 6 तारीख नै काम नहीं लगा देगा, पाछै बयानेबाजी कोनी चालेंगी। वो मैं सारी बात कराया हूँ, कोई दिक्कत कोनी। बढ़िया करया भाई। दूसरा भी तो ये इकट्ठा लिया पानी। और ठीक सै बेबे, भूंडी हो रही थी। हेलो। तो मन्नै एक बात बताओ, इस बात का तो हमने पहली बेरा था, सोचना था कि मेरे तो रिश्तेदारियां में सारे न्यूंदे पहुंच गए, कार्ड पहुंचा दिए। सारा गाम में मेल तोड़ के कह दी, घर परिवार ने कह दी, मेरी तो इज्जत बेइज्जती का सवाल हो गया। या तो म्हारी तो बेइज्जती होगी, मैं के करूँगा, न्यू बताओ। सही से, ठीक से। भाई, क्या बात होगी? के बात होगी भाई? के बात होगी? चौधरी ब्याह ना कर। ब्याह ना नटे? फिर? इसा ही रिश्ता देख्या बस तन्ने? यो तो होणा ए था। अरे तो कदे करवा ले यो काम तो। टिक जा ना भाभी। टिक रही हूँ मैं तो। तू न्यू देख लिया कर, टेंशन कितनी बड़ी है, तन्ने अपनी अपनी सूझ है बस। फिर इसने न्यू ना देखे अक बिचौला किसा से, बिचौले के ऊपर होया करे सारी बात। बिचौला ए मजबूत कोन था, वो ए था रद्दी। किसी के मैं मैं बड़का कोन देखा था, इंसान किसा से। रहण दे, तेरे भाई के ऊपर धोले आए, इसने न्यू कोन बेरा माणस किसे से। रिश्ता कोन तोड़न लाग रहा वो, वो न्यू कह से मेरा बड्डा छोरा का कोनी हो रहा, उसका बने जित दोनुआं इकट्ठा करूं मैं। तो ताऊ थामने बेरा कोन था इस बात का, अक उसका छोरा पहले कुंवारा से। चाल पड़े न्यू मुंह ठा के ने फिर कंधे म्हारा बरगे भुंडे लागे से। था उसका और रिश्ता हो जाएगा, इतना इकट्ठा ब्याह हो जाएगा। घणे ना सोचा कर बेबे, तू इतना दिमाग ना लगाया कर। भाभी डट जा ने। अब तन्ने तो कलेश करण वास्ते एक हल्का सा बहाना चाहिए बस। हो जा शुरू। रजनी, मैं ठीक बोलण लाग रही सूं। के ठीक बोल? सही बोलो ना, जिते तेल बरगे छिट्टे लागण से। सुणी जाओ इनकी तो कट कटे। सही है, तू भाई बोला है। मन्ने तो लागे कोनी उसका बड्डा छोरा का रिश्ता होगा। तो स्याणा, इब के होगा, या तो माटी ही कुट जाएगी। वा किसे ने कही थी, ब्याह धरया पाछे, कार्ड बंड्या पाछे तो बरात आणी ही चाहिए, अर नहीं आई, आपां तो मुंह दिखाण जोगे कोनी रहां किसे ने। संभाल अपने आप ने, एक बार उनते बात करके देख, किमे ना किमे समाधान तो निकलेगा ना। न्यू टेंशन लेने ते किमे कोनी हो। इसकी के बेइज्जती होगी? बेइज्जती तो म्हारी होगी। ये तो सारा दिन आड़े खाट तोड़ी जा से, बाहर भीतर तो मेरा आदमी जा से। रिश्ता होण से पहला तो न्यू बेइज्जती थी कि रिश्ता कोन करे, रिश्ता कोन करे, जवान बालक घर में रख राखे है। अर इब या बेइज्जती करवा दी। अपने घर ने चाल, ओलिए पाथे होने थे वे। चल आजा, खड़े हो ले, ले, खड़ी हो ले, आ जा। बस। भाभी, मैं के इतने माड़े कर्मां की, के इतनी निर्भाग हूँ, थोड़ी खुशी नसीब हो, वा भी हाथ में तै लिकड़ जाए। कोई बात कोनी, है नी तेरा भाई अर मैं हूँ ना, कोई बात कोनी। माड़ा काम हो ना, ओड़ा अच्छा भी होया करे। के बेरा अच्छे खातर होया हो। मन्ने तो लगता है कोनी अच्छे दिन भी देखण ने मिलेंगे। पिंकी, अपना मन छोटा ना करे। मेरी माड़ी किस्मत है रजनी, अपनी किस्मत ने रोण लाग रही हूँ। कितने माड़ी किस्मत कोनी तेरी, यो तो के बेरा किस गेला बन जा। अच्छा, रोवे मना, मेरा जी छोटा हुआ है। पिंकी, मन्ने या चीज सोची है कि उस गूंगे गेला मैं ब्याह कर लूं। इससे एक चीज होवेगी कि तेरा भी घर बस जाएगा और मेरे भाइया की इज्जत भी बनी रह जाएगी। किसी बात करण लाग रही है, तू तो पढ़ी लिखी और वो गूंगा। मैं मेरे चक्कर में तेरी जिंदगी क्यूकर बर्बाद कर सकूं हूँ? बेबे, अगर मेरा यो कदम ठाण तै घर की इज्जत बचदी हो, तो मैं पीछे कोनी हटूं। बावली हो रही है के तू? मैं तेरी जिंदगी क्यूकर बर्बाद कर सकूं हूँ? मैं तेरी बड्डी बेबे हूँ नी। आज ती मन्ने तेरा हर एक बात में साथ दिया रजनी, लेकिन इस बात में नहीं दे सकदी। क्यों नहीं दे सकदी? तू मेरे ते प्यार कोनी करदी? करूँ हूँ, लेकिन ना तो इस बात खातर भाई राजी हो है, और मैं नहीं चाहती कि मेरे चक्कर में तेरी जिंदगी बर्बाद होवे। तू टेंशन ना ले, भाइयों ने मैं अपना आप समझा दूंगी। ठीक है, जे तू ना मानदी ना, तो बड्डे गेला मैं ब्याह कर लूंगी, छोटे गेला तू कर ले। करे है ना बावली बात। ए बावली, या चीज सोच के देख, तेरा कार्ड पर नाम छप लिया उसके गेला। जड़े जड़े कार्ड बटे हैं, रिश्तेदारी में, गांव में, उनकी नजरां में या छवि बन गई कि पिंकी अर हितेश की कोई जोड़ी है, अर मन्ने तो वो जीजा मान लिया। मैं उसकी गेल और कोई रिश्ता नहीं बना सकती। जब बे न्यू कहा करो, एक बेबे है ना, एक बेबे का दर्द समझ सके। टेंशन ना ले, सब किमे ठीक हो जाएगा। मन्ने ना लागदा छोटी भाभी इस बात पर राजी होवेगी। आज तक म्हारी जिंदगी के फैसले बड़ा भाई लेंदा आया ना, तो यो फैसला भी हम उसे पर छोड़ांगे। चल इब। क्यों आगे, क्यों माथा मारो? ये कोई काम की रह रही? जिंदा हो रहा अबे, बुलाओ ना, क्या कहता? ये कौन था? टाल टाल भाई, कह दे, टाल बाल होगी और अपनी साई सुई दे रखी होती है। कोई जरूरत नहीं है भाई, उल्टी साई लाने की कोई जरूरत नहीं है। क्यां तै? जरूरत क्यों कोनी? उसमें छोड़न का के फायदा है? भाई, मैं न्यू कहूँ थी कि उस गूंगे तै मैं ब्याह कर लूंगी। छोरी, तन्ने बेरा भी है, तू के कहण लाग रही है? हाँ भाई, मन्ने बेरा है मैं के कहण लाग रही हूँ। उस गूंगा गेल मैं ब्याह कर लूंगी। बावली बातां, कोई धन हो सके, एक छोरी का रिश्ता टूटण की खातर दूसरी छोरी की जिंदगी खराब कोन करी जा म्हारे तै। भाई, गूंगा ही तो है वो, लंगड़ा थोड़ी है, मन्ने कमा के तो खुआ सके ना। बावली बेबे, आंख्यां देखी माखी कोनी खाई जा। भाई, जिस चीज तै अपने घर की इज्जत बचदी हो, तो उस चीज तै पीछे कोनी हटना चाहिए। अर तम तो भी न्यू कहो थे कि वो सरकारी नौकरी लाग रहा, तो किस चीज की दिक्कत है? इसी इज्जत के काम सै जिसते तेरी जिंदगी खराब हो जा? लोग दो दिन कह के रह जाएंगे, तेरा उम्र भर का रोना हो जाएगा। जिस फैसले तै मेरे बेबे का घर बसदा हो, मैं वो फैसला लेण तै कदे भी पीछे कोनी हटूं। छोरी, उबरा की उबरा जबान ने डाट ले, नहीं मेरे से बुरो कोई नहीं होगो। सुन, एक बार तेरे तै बात करनी है, भीतर आ जा। के बोलण लाग रहा था? सही तो करण लाग रही है वा। इसा इसा मौका बार बार नहीं आया करे। मेरी बात सुन, तिल के गेल टुकड़ा रंग्या जा सै, ना तो लागेगी हल्दी, ना लागेगी फटकड़ी, कदे छोरी घर तै उठ जाएगी। अर न्यारा ब्याह होगा ना, दुनिया भर का खर्चा लागेगा अर देश जिमाना पड़ेगा। बुद्धि तेरी भ्रष्ट हो रही है के? तो ठीक सै, तैं कह जुकर कर लूंगा मैं। हाँ तो कह दे, न्यू कह भाई सही सै, अर अपनी इज्जत रुक जाएगी, न्यू कह बेबे ने सही फैसला लिया सही हो। ठीक सै, तो मैं कह दूंगा जाके। जाके कह दे फेर। ठीक। चल। बेबे, बेबे, के होगा? चाची, चाची। हाय, वंशिका, वंशिका, सुनो के? हाँ, देखिए क्या हो गया छोरी का? देखिए। वंशिका? इन्हें ठा ले। गोदी ठा ले। मैं तो या समझ में ना आ रही, कदे उसका सिर भी ना दुख्या। अरे, भी इतनी बड़ी बीमारी बता दी। मन्ने ना बेरा, चाहे कुछ भी कर, मेरी बेटी ने बचाऊंगा ना। तू टेंशन ना ले, आपां ने चाहे सारी जमीन बेचनी पड़ जाए, चाहे ढूंढ बेचनी पड़ जाए, अपनी बेटी के किमी कोनी होने दूं, आजा। ए स्याणा, मन्ने ना चाहिए ये गुट्ठी, सारी मेरी बेटी पर लगाऊंगी मैं। तू सबर। इसे सोना का कोई बात नहीं। के करे जो करना ना काटे। तू सबर रख, बेटी को कुछ भी नहीं होगो। मैं रहा रे, ज्यादा टेंशन क्यों रखा? उसका बापू जिंदा है अभी तो। चलो, कोई बात नहीं। ये ले ले, और बस मेरी बेटी मेरे गोडे में होनी चाहिए। कोई बात नहीं स्याणी, माड़ा मन ना कराई भी हूं ना मैं। मेरा कोनी, मेरा जी घबरावे सै। क्यों घबराने लग रहा है? जी ना लाग रहा मेरे बेटे ने। कोई बात ना, कोई बात ना। अपनी बेटी के कुछ नहीं होगा, भगवान सब भली करेगा, ठीक है? घर में ना बड़ा जांदा। मेरे बेटे ने क्यूकर गेल्या करती, मेरे ने किसकी नजर लाग। कोई बात ना, माड़ा मन ना करे तू। सारा दिन घर ही पड़ी रहे। देखिए, इसकी ये डाली मुरझा रही, इसने तोड़ दे रे, और फुटाव कर जा रही हो। इसा तो जाड्डा भी कोनी आया स्याणा। राम राम भाई। राम राम भाभी। कुछ नहीं। राम राम। ठीक सो बेबे? हाँ, ठीक सै, राम राम। हाँ, राम। और घर परिवार तो ठीक था ना? हाँ, सब बढ़िया है। थम उरे के करो थे? ये पौधे तैयार करे थे, खेत में लगावांगे इनमें। इसने ही बेरा नी, जाड्डा मार गया, बेरा नी किमे हुए, सूख गया। यो इब तक गेरा कोनी मेरा लगाया हुआ। गेरा कोनी, खेत में लगावांगे। तेरी निशानी है, ढूंढूंगी, रजनी ने लगाया था पेड़ा। ठीक सै। ठीक सै। और बच्चे कड़े हैं? और अरे वो तेरा भतीजा तो बाहर न खेलण जा रहा है। और वंशिका तो घणे दिन हो गए बीमार पड़ी। है? बीमार हो रही है? क्यां तै? तमने बेरा कोनी? हमने तो कोनी बेरा, ना म्हारे धोरे किसे ने फोन करया। ए, बेरा कोनी वो तो किस मिजाज के सै। तमने कड़े बताओ थे, हम ही ने पड़ोसियां तै बेरा पटिया सै। और घणे दिन हो गए, वंशिका तो दाखिल करा राखी है। तो फिर जब थमने बेरा था, थम ए फोन कर देंदे म्हारे धोरे। हाँ। फिर इसी के बीमारी हो रही है, के बतावां डॉक्टर? बेरा नी पिंकी, न्यू कहे बड्डी बीमारी है, मन्ने तो आरामफल की बू बतावे थी। ऑपरेशन बनेगा उसका तो। हैं? ऑपरेशन? हाँ, और डॉक्टर ने बेरा नी। चल पिंकी। हाँ? तो मैं चाय बना ना भाभी, ऊँघ होके आवे, फिर आके बात करेंगे। तो वो भाभी न्यू कह री, बेरा पटिया। जा आण दे, परे बेरा पड़ आण दे। तू न्यू कह था ना, मैं वंशिका ने लेके आऊंगा, तो लेके क्यां तै कोनी आई? क्यों छोड़ आए उसने ओड़े? के कहे डॉक्टर ये? मैं डॉक्टर से बात करके आया हूँ अभी। के बात करके आया था ये? डॉक्टर ने कही है तो कम से कम 10 लाख रुपए और लगेंगे। 10 लाख और? मन्ने ना बेरा स्याणा, चाहे सब कुछ बेच दे, फिर मेरी बेटी ने बचा ल्या दे, मेरी बेटी ने बचा दे। तेरे आगे मैं भीख मांगू, इस झोली में मेरी वंशिका ने घाल दे। करूंगा, करूंगा मैं जुगाड़ किते। सुन, ये भी ले जा। अरे वो गुट्ठी कितने की हुई? ले, मन्ने ना चाहिए ये। ले, अरे ले, सब किमे ले जा, बस मेरी बेटी चाहिए मन्ने। ले, ले, मन्ने ना चाहिए, ले, मेरी वंशिका, ले आओगे ना? तू टेंशन ना ले, पूरी कोशिश कर रहा हूँ। बस, टेंशन ना ले, टेंशन ना ले, नहीं कहीं जाइयो। मन्ने रोने भी कोन जाने देते उसका। डॉक्टर कहते हैं तो मन्ने सुनाते हैं। बाड़े रोई जाओ मेरे बेटे ने याद कर करके ना। तो मैं के करूं बता, मैं तो सारा कुछ है। सारे किल्ले बेच दे, सारा घर बेच दे, मैं रह लूंगी, किते भी रह लूंगी, झुगड़ी में रह लूंगी, बस। चल, मैं करूं कुछ। कद करोगे? न्यू तो बता दो। दुख तो मन्ने भी है, मेरी भी तो बेटी हो। तन्ने दुख कोनी, तन्ने दुख होता नहीं, मैं कदे का यो काम करते रहे। मेरी बेटी मौत के बिचाले झूल रही है, अर तू आके मेरे धोरे बैठ जा। बोलता क्यों कोनी, और किमे बात सै? भाई। हाँ ननद। इतने पराए हो गए के हम? ना ननद, पराए तो कोनी हुए। ना भाभी, जै अपने होंदे तो फोन करके जरूर बताओ। और थामने तो ब्याह के दी, न्यू हो गया, बस पेंडा छूट गया। ननद, इसी बात कोनी, फिर के मुंह लेके फोन करां? हम फोन करण जोगे कोनी। क्यों ना फोन करण जोगे? हम थारी अपनी कोनी के? सो, फिर एक बात और भी तो है ना, सब किमे तो बर्बाद हो गया, रोण के सिवाए कुछ बस तो ना रहा। तो अगर जो भाई भाभी के पल्ले कुछ हो, जदी नणद आया करे के? दुख सुख में उनकी गेल कोनी खड़ी होंदी? हाँ भाभी, न्यू बता दे, वंशिका के बतावां के हैं? नणद, के बतावां ते, एक गठड़ी रुपया की मांग रखी है, ऑपरेशन होणा सै। तो फिर तू क्यों सोच कर रही है? हाँ। सब किमे तो बिक गया तेरे भाई का। तो टेंशन क्यों ले रही है? हम है ना, हम पैसा लगावेंगे, जितना भी ये लागेगा। हाँ, हमने म्हारी भतीजी चाहिए है, ना कि रुपया। तू टेंशन तू म्हारी बड़ी भाभी है नी, रोंदी अच्छी ना लागदी। अर म्हारी भतीजी ने जमा ठीक करके ल्यावांगे। नणद, मन्ने माफ कर दो। मैं तो इतनी गिरी होड़ी लिकड़ आई थी, मन्ने ना बेरा भाभी, इतना किसी बात करण लाग रही है, बोलण तै पहले कम तै कम सोच तो ले। हैं, हम तो तेरी बेटी बराबर हाँ। अर भाई, भाभी तो मैं मानू हूँ दुख में थी, कम तै कम तू तो फोन कर देंदा रे, तू तो इसा ना हुंदा। बेबे, मेरी तो हिम्मत ही ना रही भाई थारे कने फोन करने की बस। कोई बात नहीं, जो हो गया सो हो गया। इब चलो हॉस्पिटल में, और जितने पैसे लागेंगे, हाँ, हम लगावेंगे। ठीक सै नणद। चल। चलो। और बड्डा भाई, बड्डी भाभी भी जा ली ओड़े। चलो भाई। तावले तावले चल। हाँ भाई। हॉस्पिटल में जाना? हाँ, हॉस्पिटल में जाना। ले देवर, और रुपये तो म्हारे पै है कोनी, ये टूम है, बेच के ना, अर छोरी ने बचा दो। भाई, किसे तो सै कोनी, जिसे भी जा, फिर आके जा। ताऊ, बेबे, क्यूकर स्यान बोलूं मैं तेरा? मैं तो न्यू सोचूं थी, अक तू जमा ए वा लिकड़ेगी। तेरा इतना बड़ा दिल, अपनी बेटी खातर तने टूम भी दे दी। ताऊ, हमने माफ कर दे। म्हारे और इतने हाय रुपया, हाय नौकरी। किसी बात करे बोड़िया, वा म्हारी के छोरी कोनी? बेटी, बेटी मेरी कोनी वा, हैं? तेरी बेटी मेरी बेटी। अर तू रो ना, ठीक हो जाएगा। हाँ। ये भी आ गई। अर देख, ये तू एकली कोनी, हम सारे हाथ के ना। तू इन टूमां ने बेच के थोड़ा सा रुपये लिया, हाँ। अर हमने भी ओड़े फोन कर दिया, वे ही बांधे होंगे ओड़े सीधे हॉस्पिटल में रुपये लेके। अरे चल। भाई, सुनो। मन्ने माफ कर दे भाई। भाई, माफ कर दे मन्ने। कोई बात कोनी, दिल छोटा नहीं करे करे सै। वो न्यू कहे करे, चूल्हे न्यारे न्यारे हो सके, खून का रिश्ता अलग कोनी हो। अरे तू लेट ना करे। बेबे, अर ताऊ, मेरे तै बहुत बड़ी गलती हो रही है। मैं तो न्यारी न्यू होई थी, अक मैं के बेरा के लूटूंगी, पर लूट्या कोनी, मन्ने तो अपना ही घर का नाश करया। अर मेरे समझ में आगी, आप सारे इकट्ठे रहवांगे, अर मेरे भी अक्ल लागी, न्यारा में किमे कोनी, बंधी बुहारी बरगी रीस ना होया करे। ए बोड़िया, मन्ने तो बेरा ही था, न्यारे होके घर किसी के बसे कोनी, उजड़े करे। मैं तो घणे समझाए थे, फिर तो भी मानने कोनी। वा किसे ने कही थी, समझ में तो आवे है, पर लेट आवे है। चोखा तेरे भी समझ में आगी, आपां इकट्ठे रह। भाभी, ये बात तो पाछे भी होंदी रहवेगी। हॉस्पिटल में जाके ना एक बार वंशिका ने देख ल्यां। हाँ, ठीक है, चलो, चलो, चल, आप ही भी चलांगे। हाँ।